तो संगवारी, फाइनली हमन ये जगह पहुंच गए संगवारी, जहाँ पर भूपेश काका ही। तो संगवारी, फाइनली उतरत हे, देखो, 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 ओए रे, उतरत हे, उतरत हे काका, उतरत हे। अउ देख सकत हो संगवारी हो, हाँ, ओ, हवा, हवा, हवा। तो हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, पहले ब्लॉग देखे रहे हो संगवारी हो आप मन, या नहीं देखे हो या देखत भी हो, तो पहले ब्लॉग में भूपेश बघेल ही कहत रहे जगह ला कि स्कूल जगह, महाविद्यालय जगह बलौदा के, तो वहाँ पर गृह मंत्री से कंफ्यूज हो गए रहे, हमला पता नहीं रहिसे। तो भूपेश बघेल आवत हे भाई, ठीक है, तो जहाँ पर कार्यक्रम होत हे वही जगह उतरही ओकर हेलीपैड है, तो वहीं जात हन। और देख सकत हो जनता भी अपन जात हे जगह लो जगह। तो चलो आगे अपन बने रहो, आप मन ला दिखाथन, जैसे भूपेश बघेल आही, तो ब्लॉग कंटिन्यू करो। तो संगवारी, फाइनली हमन ये जगह पहुंच गए संगवारी, जहाँ पर भूपेश काका ही आए। तो यहाँ पर भीड़ की, जनता मन की भीड़ देख सकत है। यहाँ पर पुलिस भैया मन चेकिंग करत हे, ठीक है। तो यहाँ पर का का मशीन में चेक करत हे। अब कतका ज्यादा भीड़ है, आप मन देख सकत है, अंदाजा लगा। तो संगवारी हो, आधा घंटा 1 घंटा इंतजार करे के बाद अब पहुंच चुके हैं हमारे भूपेश काका, हमारे छत्तीसगढ़ के काका। तो चलो देखत रहो संगवारी हो आप मन, अभी चांटी कस दिखत हे, उतरही त बड़े जान दिखही। और देख सकत अभी किंदरने वाला है, जगह देखत हे, घुमरही किंदरही त उतरही, ओकर तो बुता है। फिर यही किंदर के संगवारी हो, मत जहा, बैठे रहा, चिपके रहा। तो संगवारी हो, आप मन देख सकत है, यहाँ पर हेलीकॉप्टर उतरे बर सिग्नल देख चालू कर दे हे। भूरा भूरा धुआं उठत हे, अब वही ला देख के उतरही। अब नहीं बताही सिग्नल तो अंधवा छापे भाई ड्राइवर बा, ठीक है, तो बताही त उतरही भाई। तो देख सकत हो आप, यही ये भूपेश काका। तो संगवारी हो, देख सकत हो, आवत हे फिर से घूम के एक भांवर किंदरिस हे, तभे रास्ता ला पाइस हे। तो अब चाटी चाटी का दिखे के चालू होइस, अतका दिन नहीं दिखत रहिस। तो संगवारी हो, फाइनली उतरत हे, देखो, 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 ओए रे, उतरत हे, उतरत हे काका, उतरत हे। तो देख सकत हो संगवारी हो, हाँ, ओ, हवा, हवा, हवा। तो संगवारी हो, धुआं धुआं हो के दिखाई नहीं देत हे, पूरा आँखी में कचरा पड़ गए रहिसे। ओ, दे, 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 दे। अब दिखी थोड़ थोड़। तो संगवारी हो, अभी पंखा के ध्वनि बंद हो चुके हे, अब शांत हो गए हे हवाई जहाज ह, अब उतरही आप। किया जाएगा। यथावत भूमि पूजन हेतु 1 करोड़ 62 लाख 94 हजार, लोकार्पण के 5 करोड़ 2 लाख 11 हजार रुपए की 15 कार्यों का लोकार्पण। तो संगवारी, फाइनली हमर भूपेश कका उतर गए अउ हाथ ला हलात हे, अउ सब झन ला हेलो हाय बोलत हे, देख सकत हा। तो संगवारी, हमर कका आत हे, देख सकत हा, दिखत होही आप मन ला, ठीक है। प्रदेश के नगरीय इलाकों, झुग्गी-झोपड़ी के मरीजों के मोबाइल तो देख सकत हा संगवारी, हमर कका आत हे, आत हे, आत हे, हाथ मिलात हे, मिलात हे। अब आप मन ला दिखत होही क्लियर, ये देख सकत हा। भूपेश काका जिंदाबाद। हमर काका जिंदाबाद। काका नमस्कार, काका नमस्कार, नमस्कार काका। देख सकत हे संगवारी, हाथ मिलात मिलात जावत हे कका, छत्तीसगढ़ के कका भूपेश बघेल। तो अब स्टेज में जाही अब, ठीक है। ए छोटू। हाई स्कूल परिसर पर वायरलेस माइक अपने पास रखें, अपनी बात कहने के लिए बारी बारी से आप अपनी बात रखें, ताकि सभी उसे सुन सकें, उस पर क्रियान्वयन किया जाए। तो संगवारी हो, अभी भूपेश बघेल ला भी देखे हो आप मन, पूरा लास्ट तक आप मन ला बताए हूँ। तो एकर आगे की वीडियो आप मन ला देखना है तो ओकर बर मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर लागही, वीडियो लाइक करे बर लागही, शेयर करे बर लागही और ऑल पे सेट जरूर कर लू घंटी ला, तभी वीडियो देखे बर मिल जाही, ठीक है। काबर के एकर आगे बहुत सारा घोषणा करिस वीडियो में, बहुत सारा हमर सरायपाली एरिया के बहुत सारा नई योजना। एक आप ला बता देता हूँ, हमर छत्तीसगढ़ के शिशुपाल पर्वत जो सबसे ऊंचा है पर्वत में, ओला पर्यटन स्थल बनाए बर हमर सीएम भूपेश बघेल ह घोषणा करिस हे। तो वीडियो भी आप मन ला देखे बर मिलही, तो ओकर बर कहत हों चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर ले रहो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।